अच्छा, एक काम कर ले, रोटी टुकड़ा बना ले और बना के अपने आप खा लिए। देखे, मैं तो जा रहा हूँ बागपत, कोर्ट का कोई थोड़ा सा काम है मुझे, वहीं खा लूँ मैं तो कुलचे पुलचे। किसे ले चलूँ होटल में? अन्ना जेब में नहीं, होटल में के खावेगी? वो तो मुझे पता है, तू पैदाइशी कंजूस है। हाँ, मैं कंजूस ही ठीक हूँ, अपना काम कर ले, टाइम काट ले, चल। आज चोखा मौका है। आज तो घरों छोरा भी ना है अर बुड्ढा भी ना है। मेरा पोता पप्पू भी स्कूल गया है। आज इसे हाथ लगाने का अच्छा बहाना मिला है। ए ले, मरने का बहाना करूंगी। ए, यू लोटगी खाट में। आज इस बुढ़िया को के नेस्ती छा री है, 2 घंटे हो गए एक ही करवट से पड़े पड़े। आज तो यू खांस भी ना रही। बोलूं तो किस बहाने बोलूं? ऐसे करूं, चाय बना के दूं इसे, चाय ते बड़ी राजी रहे यू। माता जी, माता जी, लो चाय पी लो। अरे राम, यू तो काए कोई भी कुछ ना कर री। ले हाथ पकड़ के झंझोड़ूं, जब उठेगी। माता जी, माता जी, अरे मैया रे, मर गई। अरे मैया, यू तो बुढ़िया मरी पड़ी है, कटा कोकटा सुसरी का। अरे खोलिए किवाड़ पप्पू की मम्मी। लो जी, खोल दिया, आ जाओ भीतर। अरे भाई, तो बड़े दुखी हुए। ये कोर्ट कचहरी के काम भी भगवान किसी को ना दे। अरे के बात है, कैसे बैठी है, रोडों से लटका है क्या तू नीचे को? ऐसे करो जी, तम पहले रोटी खा लो, फिर तुम्हें रोना पड़ेगा। रोना पड़ेगा? क्यों, पीहर में तै तेरे खबर आगी के कुछ? मेरे पीहर में से क्यों आती, थारी माँ मर गई। हैं? माँ मर गई? अरे नासखेत की बच्ची, के कह रही है? सुबह ही तो मैं ठीक ठाक छोड़ गया था उसे। अब मरते में के गाड़ी जुड़े, इसका इतना ही अंजल पाणी था। मुझे तो और बात का मलाल ना है, इस बात ने सोच सोच के रो रही हूँ कि काल न्यू कह रही थी, बिमला तू मेरी गैल इतवार बाजार में चलिए, तन्ने अपनी मनपसंद की साड़ी दिवाऊंगी। इतवार भी ना पकड़ा, पहले ही मर गई। अरे मुझे न्यू बता दे, तन्ने तो मेरी माँ को कुछ ना दे दिया? अरे राम राम राम, कैसी बात करो हो तम भी। भला मैं अपनी सासू को के खवा के मारती? मैं ना जानती हूँ, दो बासण हो तो वे तो खुड़के हैं ना, सास तो बहू का साया हो। ले तो माँ के लिए कफन गाठी का इंतजाम करूँ कुछ। एक बात सुन लो जी, आजकल भीतों के भी कान हो, घर की बात घर में रहन दो। न्यू कहा करें कि अपना मरण जगत की हांसी। दिखे अचानक की मौत मरने वाले को तो फायदा दे जा, के गात पे घणा जोर ना पड़ता, पर दिखे मरने वाले के परिवार की कुत्ता खचड़ी चोखी हो जा। होठों से लिकड़ी बात कोठों पे चढ़ जा, जितने मुंह उतनी बात बन जावेगी। कोई तो कहवेगा बुढ़िया बेटे ने मार दी और कोई कहवेगा कि सासू बहू ने मार दी। मेरी सुसरी के पढ़ावा पढ़ा रही है मेरे लोंडे को, देख तो सही। अब मैं न्यू कह रही हूँ, पिल्ले की ढाल कुई कुई तो करे मत ना, मर्दों की तरह चौड़ी छाती कर ले। सबके मरे हैं बुजुर्ग, म्हारे 100 सहू और 100 दुश्मन है। बात पुलिस तक पहुंच जावेगी और पुलिस थारी माँ ने ठाके पोस्टमार्टम के लिए ले जावेगी, धर देवेंगे चीर फाड़ के। क्यों बुढ़िया की क्रिया खराब कराओ? तम तो मर्द हो, मर्द वाली बात करो। रोना पीटना तो लुगाइयों का काम हो, सो मैं ही भतेरी रो ली। अरे रो तो मैं नू रहा हूँ कि 100 जन्म भी लूंगा, फिर भी ऐसी नेक माँ नहीं मिलेगी मुझे जैसी मेरी माँ थी। अजी अब थारी माँ तो चली गई, मैं तो हूँ थारे धोरे। अरे तू मेरी माँ है के? अजी माँ तो ना हूँ, पर तमें माँ की कमी महसूस नहीं होण दूंगी। कैसे? दिखे, म्हारी बहन मरगी तो म्हारा जीजा म्हारे घरों आके बोला, बिमला, कमला, सिमला, मैंने थारी बहन के मरने का कोई गम नहीं करा, क्योंकि मैं तो तुम तीनों ने ही अपनी बहू के बराबर समझूं। हाँ। रे मका चुप की हो जा, तेरी तो मिसाल भी मसाल की ढाल लगे। अजी मैं न्यू कहूँ, जो थारी समझ में आ जा तो बुढ़िया को आधी रात के समय चुहानों में फूंक के आ जावेंगे, ना कोई दिखेगा और ना कोई भौंकेगा। बोरी में भर के ले चलेंगे, जो किसी ने बूझ लिया तो कह देवेंगे नाज है, खेतों में बिखेरने जा रहे। अरे हाँ, मेरी माँ तो तुझे नाज की बोरी लग रही है, नकटी। दिखे समझदार को तो इशारा ही भतेरा। अब घणे हाथ पांव धुनने से तो बुढ़िया जिंदी होने से रही, और जितनी बदनामी मेरी उतनी थारी। ठीक है? ठीक है, जैसे तू कह रही मैं ऐसे ही कर लूँ, और क्यों। अरे मेरी सुसरी, मेरा बेटा रो रहा तो उसे रोण भी ना दे रही। अजी सुनते ना हो, देखे रात के 12 बज गए, अब ठा लो बुढ़िया ने, लो इस बोर में भर लो। अरे मेरी माँ, तू कहाँ चली मुझे छोड़ के? मैं कह रही हूँ चुपके हो जाओ, कोई जाग जाएगा तो गड़बड़ हो जावेगी। मेरी सुसरी, मेरा बेटा देख कैसा रो रहा, रोण भी ना दे रही इसे। तो मैं सब माचिस लिकाड़ लूं छोरे के, मैं तो फेर देखे कैसे चिता जलावेंगे। चलो जी चलो, अब तावली चलो, रो मत ना। चल भाई चल। ले माँ, आखिरी राम राम है। अब माई माई करे जाओगे या आग भी बढ़ाओगे? तावली करो। अरे माचिस तो मैं घरों ही भूल आया। लो, वार में वार हो रही है, माचिस भी घरों भूल आए। ले तू एक काम कर, तू यहाँ रुक, मैं लाऊं घर ते जाके माचिस। अरे मैया, मैं क्यों खड़ी रहूं चुआणों में? मैं तो थारी गैल चलूंगी, मुझे तो डर लगे है, मैं ना रुकूं यहाँ। चल तो फिर एक काम कर, फटाफट तू भी चल, दोनों ही जाके ले आवें। चल। मेरी सुसरी घरों क्यों भूलती? यू री मेरे धोरे माचिस तो, लगा ले काय ते लगावे। ले बहू बेटा तो चले गए, मैं भी लिकड़ूं चिता में ते, फूक जाऊंगे खाली चिता को। लो जी, बहुत वार होगी। हाँ। लगा दो चिता में आग। लगा दूं? हाँ। अब बाळक की ढाळ क्यों रो रहे हो? मरगी सो मरगी। अरे मुझे थोड़ी देर अपने मन की भड़ास लिकाड़ लेण दे मका। भड़ास लिकाड़ेगा? खूब लिकाड़ ले घंटों बैठ के। मेरी माँ गई मुझे छोड़ के, मेरी माँ गई मुझे छोड़ के, रोऊं तो क्यों ना रोऊं। आज खो दिया सब कुछ मन्ने और भला के खोऊं। मेरी माँ गई मुझे छोड़ के, रोऊं तो क्यों ना रोऊं। आज खो दिया सब कुछ मन्ने और भला के खोऊं। मेरी माँ गई मुझे छोड़ के। कौण खिलावे जगते ने, सोते ने कौण दुलारे? कौण खिलावे जगते ने, सोते ने कौण दुलारे? दरवाजे पे खड़ी हुई कौण मेरी बाट निहारे? हो बेटा कह के कौण पुकारे, किसकी गोदी सोऊं? मेरी माँ गई मुझे छोड़ के, रोऊं तो क्यों ना रोऊं। आज खो दिया सब कुछ मन्ने और भला के खोऊं। मेरी माँ गई मुझे छोड़ के। लाख थमाऊं आंखों से पर बहता जल नहीं थमता। लाख थमाऊं आंखों से पर बहता जल नहीं थमता। पाल पोस के इतना कर दिया, यू माँ का ही दम था। हो माँ जैसी निस्वार्थ ममता, टोहूं तो किस में टोहूं। मेरी माँ गई मुझे छोड़ के, रोऊं तो क्यों ना रोऊं। आज खो दिया सब कुछ मन्ने और भला के खोऊं। मेरी माँ गई मुझे छोड़ के। खुद सोवे थी गीले में, सूखे में मने सुआ के। खुद सोवे थी गीले में, सूखे में मने सुआ के। बाद में खाणा खावे थी माँ, पहले मने खवा के। ओ सारी बात याद कर कर के आंसू कुछ मन्नै और भला के खोऊं, मेरी माँ गई मुझे छोड़ के। माँ और बहू में फर्क नजर धरती अंबर का आवे। माँ और बहू में फर्क नजर धरती अंबर का आवे। बहू टटोले जेब और माँ सिर पे हाथ फिरावे। हो मुन्ना बाज हुया ना जावे, चुप मैं कैसे होऊं? मेरी माँ गई मुझे छोड़ के, रोऊं तो क्यों ना रोऊं? आज खो दिया सब कुछ मन्नै और भला के खोऊं। मेरी माँ गई मुझे छोड़ के, रोऊं तो क्यों ना रोऊं? आज खो दिया सब कुछ मन्नै और भला के खोऊं। मेरी माँ गई मुझे छोड़।